और केवे, थारा वोटां दिया रे जवाब, कमर गई लूळ रे, कमर गई लूळ रे। थारी आंख्यां सूं दीखे नायकां ने गया रुजरे। ओ थारी आंख्यां सूं दीखे रे नायकां ने गया रुजरे। अरे ओ माया ने छोड़ राम ने भज रे, हरि ने भज रे। ओ थारी उमर बीती रे जाय रे, राम ने भज ले। ओ थारी उमर बीती रे जाय रे, क्रोध ने तज दे। ताली बजाते हुए आनंद के साथ राधे। हाँ, थारी तिरिया बोले बोले कदर कोनी करे रे, कदर कोनी करे रे। थारा बेटा बोले बोले मरेलो कद रे। ओ थारा बेटा रे बोले रे बोले मरेलो कद रे। हरे ओ माया ने छोड़ राम ने भज रे, हरि ने भज रे। थारी उमर बीती जाय क्रोध ने तज रे। ओ थारी उमर बीती रे जाय रे, क्रोध ने तज दे। और केवे, हाँ, तने लिखा दास कबीर गोदड़िया लद रे, गोदड़िया लद रे। थारो लेखो लेसी राम मरेलो जद रे। ओ थारो लेखो रे लेसी रे राम मरेलो जद रे। थारो लेखो लेसी राम मरेलो जद रे। ओ थारो लेखो रे लेसी रे राम मरेलो जद रे। हरी ओ माया ने छोड़ राम ने भज रे, हरि ने भज रे। ओ थारी उमर बीती रे जाय रे, क्रोध ने तज दे। ओ थारी उमर बीती रे जाय रे, क्रोध ने तज दे। थारी उमर बीती रे जाय रे, क्रोध ने तज दे। बोलो सतगुरु भगवान की जय हो। थारी मोह माया ने छोड़ राम ने भज रे, हरि ने भज रे। थारी उमर बीती जाय, क्रोध ने तज रे। अब बुढ़ापो आवे महाराज। भगवान केवे, बेटा, अब बुढ़ापो आयगो, कम से कम अब तो थोड़ी लाज राख। पण हाल बाबा में करड़ास बियां की बियां है। हैं? बाकी बा करड़ावण है, ज्यादा करड़ावण नहीं। अरे अब निर्मल हो जाओ, कम से कम अब तो हुवो, पूरी उम्र बीत गई। अब पूरी उम्र बीत गई महाराज। इस वास्ते भगवान की ही कृपा है यार। आज जो भी आपां नाम लेवां, वो ही भगवान बीसूं प्रसन्न हुवे और आपां ने आशीर्वाद देवे। पण कम से कम अब थोड़ी रीस तो छोड़ो, हैं? पण महाराज रीस कांई, कई की तो बे कड़ियां के बांधेड़ी चाबियां ही कोनी छोड़े। बे चाबियां नहीं छोड़े महाराज। अरे अंत समय आ जावे ना, जणा तुरंत पहला पड़ता बे चाबियां और कपड़ा कोई ध्यान राखे। बोलो सागे कांई ले जाए बो जीव, कीं ले जावे? तुरंत बीका कपड़ा उतारे। और महाराज देखे के धागो गळा में है, एक हाथ में है, कड़ियां के कठे धागो है, बी धागा ने खोले, वो ही सागे नहीं जावे। के की अंगूठा कीं बांधे नी। महाराज, ओ धरण घणी उतरे, अंगूठा बांधेड़ा राखे। पण वो अंगूठा को बांधेड़ो डोरो है ना, जको ही सागे नहीं जाण दे, बीने ही बठे ही खोले। बोलो सागे कांई जाए? ओ शरीर है, वो शरीर भी अठी रह जाए। पण महाराज, आपां केवल विचार करबो करां, पण आ घरां जकी तिरिया है ना, यानी नारी, थारी तिरिया बोले, बोले कदर कोनी करे रे। कद कोनी करे? बुढ़ापा में। अब कदर कुण करे? थारा बेटा बोले, बोले मरेलो कद रे। ए बेटा है ना, ए महाराज सब स्वार्थ का सीरी है, ये सब स्वार्थ का सीरी है। कोई कीरो ही धणी नहीं है। देखो जते कमावां बते लुगाई ने भी प्यारा लागां, कमावां जते महाराज बेटा ने भी प्यारा लागां, और कमावां जते भाइयां ने भी, राधे राधे, और परिवार ने भी प्यारा लागां। पण महाराज कमाई करनो बंद कर दियो और एक जगह बैठ जाओ, सगळा प्रेम करनो छोड़ दिए भी। भी सगळा प्रेम करनो छोड़ दे, क्यों? सब स्वार्थ का सीरी है। अगर ल्याल्यार धन देवां, देखो महाराज, मित्र बड़ाई की बड़ाई कुण करे? अपन कोई ने बतावे कि भाई वो म्हारो भेजा ही खास मित्र है। ओ हो हो, बीको तो कहणो कांई। अरे वो मित्र नहीं है, बीने कांई है बड़ो, बीने वो खुआवे। वो जावे जणा महाराज बीरो मान सम्मान करे, चोखा नाश्ता, चोखा जीमण जिमावे, जावे जणा मान सम्मान देवे जणा के भाई, ए, म्हारो मित्र तो मित्र ही है। अर मित्र को ठा जद पड़े जद दुख पड़े, घर आली पत्नी को ठा जद पड़े जद दुख पड़े, और भाई परिवार बेटा है जका को ही ठा जद पड़े जद ई जीव में दुख पड़े। बोलो, कोई में दुख पड़े जद किसो मित्र आडो आवे? ठीक है, कोई मिले भी महाराज, आ बात कोनी कोनी मिले, क्योंकि धरती नाबीजा नहीं है, धरती पर बीज है। कोई आंकलो भी मित्र है वो मिले, पण महाराज आले समय आंकलो को खुआवे जद तो प्यारो है। ओ हो हो हो, केणो काई बाको, बे तो बेजा ही प्यारा है। हैं? आपां मित्रता, मित्रता करां, पण वो मित्रता आपां हूं नहीं करे। वो मित्रता क्यों करे? वो मित्रता स्वार्थ हूं करे कि आपणे कुछ ना कुछ यूं स्वार्थ है, आपणो काम ईंके बिना नहीं हुए, जणा वो मित्र की बड़ाई करे महाराज। आज वो मित्र आवे काम ने मना करो, दिखाने बड़ाई घणा करे, कर देवे कि देखा दिखाने बड़ाई। ई वास्ते मित्रता, आज सब मित्रता के भी स्वार्थी है, बेटा, पोता, परिवार, सब स्वार्थ का नाता है। आज ओ जीव तो एकलो आयो और एकलो ही जावेलो, और लेखो कुण लेई? और राम जी भी जीव को लेखो लेवेलो। तन की गया दास कबीर गोदड़िया लद री। हाथ में राख, कणे मौको आ सके। थारो लेखो लेसी राम मरेलो जद रे। भगवान लेखो पूरो ले के बेटा तू कांई कांई काम करिया, तू थारे परिवार के लिए सत्कर्म, गांव के लिए, भायां के लिए, मिनखां के लिए तू कांई कांई शुभ काम करिया। हेर कताक जीवां ने तू संताया। भगवान तुरंत लेखो ले, अगर चोखा काम करिया जद भगवान के बेटा तू चोखा काम करिया, तू स्वर्ग में चाल। और तू जतो सुख दियो है, बी सुख ने तू पाछो भोग। हेर कोई ने दुख देवे जणा कांई के, बेटा स्वर्ग में जगह कोनी, थोड़ो मार्ग थारे चेंज होगो। किस्यो? नरक आळो। बेटा जाणो तो पड़ी, पण नरक आळा मार्ग जाणो पड़ी थारे। तू दुनिया ने संतायो है बेटा, तू बठे जा पाछो तने संतावे ज्यूं, तने पाछो संतावे ज्यूं। पण महाराज, ओ जीव तो कांई ठा कांई विचार कर मेल्या के भाई, आपां को तो कोई कीं नी बिगाड़ सके। केवे ना के म्हारो कोई नी बिगाड़ सके। अरे बिगाड़े कांई कोनी, 1 सेकंड लागी महाराज, तुरंत टिकट कट जाए, ठा ई कोनी पड़े। के बाबो बैठो बार तो दूध पीवो, अरे पीवो, पण वो तो गियो। अति देरी की टाइम नहीं लागे महाराज। इरे वास्ते हमेशा इंसान ने सत्कर्म करनो महाराज। हर हर महादेव, राधे राधे। क्योंकि सत्कर्म करां जणा ही वे महाराज। अब दुनिया कांई करे, दुनिया थोड़ो विचार अलग करे और दुनिया थोड़ो आप में फर्क राखे कि भाई म्हाने तो मोटा बणा दिया और म्हाने छोटा बणा दिया। भगवान कोई ने छोटा मोटा नहीं बणावे, भगवान सबने बराबर राखे। फर्क कुण राखां? फर्क आपां राखां। देखो भगवान के कोई फर्क नहीं है, के कोई फर्क है? भगवान के मैं बेटा तने म्हारे जिस्यो बणार भेजूं, पण अठे आवां जद भगवान केवल चार वर्ण बणाया है। भगवान कोई जाति नहीं बणाई, भगवान कोई जाति बणाई कोनी महाराज। भगवान केवल चार वर्ण बताया। और बां में किसा किसा है? ब्राह्मण, क्षेत्रीय, वैश्य और शूद्र। ब्राह्मण, क्षेत्रीय, वैश्य और शूद्र। अब एक बात बताओ, आं मूं मोटो कुण है? हैं? नहीं, नहीं, मोटो की तो बताणो पड़े ना। आपणे मन में मोटो किस्यो है? आपां क्यां भाई मोटो ब्राह्मण है? नहीं। देखो भगवान के मैं ब्राह्मण कर्तव्य आएगो तो कांई है? अब मोटो कुण है जको बताऊं? मोटो है सेवा करे जको। मोटो कुण है? सेवा करे जको। और सेवा कुण करे देखो बताऊं आपने। ब्राह्मण जाति स्यूं नहीं, आपणे शरीर के मायने है ब्राह्मण। की जगह है? ओ मुंडो। मुंडो तो सबके हुलो के अलग अलग है, कोई फर्क है के? सबके है ना मुंडो। ओ मुंडो ब्राह्मण है। और मुंडो की वास्ते दियो भगवान के बेटा चोखा तो भगवान का भजन कर, मने याद कर ई मुंडा हूं। भजन के सागे सागे चोखा भोजन ही कर। पण महाराज कई कई प्राणी आगला चोखा भोजन तो कोनी, ए मुंडा के मायने काई ठा काई घाले ठा ई कोनी। ओ हो हो, पूछणा की बात कोनी है। अरे यांकला सेवन करे, भगवान के मैं ब्राह्मण हूं और मुंडा रूप में थारे कने, यांकलो महाराज सेवन करे। थारे घरां ब्राह्मण आवे जो काई काम करे? हवन को काम करावे, पूजा को काम। अरे तो कम से कम मुंडो ब्राह्मण है आपणो। ए मुंडा स्यूं भगवान ने रटो। अर चोखा खीर, पूड़ी, मालपुआ, यांकला भोजन करो नी मीठा मीठा। पण कई जीव नशा पता में लाग जाए, सेवन करबा लाग जावे। बे सेवन की का है? राक्षस वृत्ति का सेवन है। आज महाराज ज्यादा नहीं तो कम से कम भगवान की पूजा करो, जते तो रह सको। पण म्हे तो ब्राह्मण हां, पूजा कराने कोई के घरां जावां, पण बी समय के मायने कई भाई राम मुंडा के मायने भरेड़ो राखी, ओहो, काई ठा काई भरे। खाली नी हुंदी। कई तो मुंडो खाली कतोक राखे, खाली रोटी खावे जतोक। अर मुंडा में बीने भर जाई। अब महाराज बोलीजे कोनी बीऊं, मुंडो ऊंचो राख। अब बोले तो बोलीजे कोनी महाराज। हैं? अरे कम से कम मर्यादा हुवे, ठीक है, खाओ पियो जो भी है, पण कुछ मर्यादा तो राखो बीकी। आज भगवान की पूजा करां, कोई के महाराज सुंदरकांड करो। सुंदरकांड कांई है, कोई छोटी चीज है की? अरे सुंदरकांड एक अनुष्ठान है, रामायण को पांचवो सोपान कांड है वो, पांचवो भाग। पण सुंदरकांड ने आज दुनिया खेल की तरह बणा लियो, नाटक है, खाली मनोरंजन। आज दुनिया इस सुंदरकांड के पाठ ने भी मनोरंजन की तरह बणा लियो कि भाई जागण में कुण बैठी, महाराज 2 घंटा कर जाओ सुंदरकांड, कर करार पाछा आरती कर जाओ थांके घरां जाओ, फॉर्मेलिटी पूरी हो जाए भाई। कुण पूरी रात बैठो रे, हैं? पूरी रात बैठो कोनी रे, बिन ठा है घर आळा मालिक ने म्हारा हूं कोनी बैठीजे, पूरी रात म्हारा हूं कोनी बैठो रहीजे। दुनिया आई जकी बैठी कियां रे? जणा के महाराज ओ सुंदरकांड कर दियो खाली फॉर्मेलिटी। अरे सुंदरकांड को पाठ घरां कराओ जणा कियां करणो, देखो विधि बताऊं मैं। अब थे पाठ कराओ, खर्चो कर दियो और के महाराज ओ पुण्य कोनी मिल्यो, कठूं मिली? एक रियल बात है महाराज, हकीकत बताऊं मैं आपने। कोई को नाम तो कोनी बताऊं, क्यों थोड़ा ठिकाणा मन ठा बार पूग जी बात है, नाम नहीं बताऊं। भगवान के नाम नहीं खोलणो, आपको अपना आप समझ जाए। हाँ, पर्दो थोड़ो ठीक रहे, क्यों पर्दो आडो करियो, हवाई कोनी आए नी, पर्दो सही रहे। राधे राधे। एक कोई महाराज, कोई पितर जी महाराज घर में हा, और वां पितरां की थोड़ी शक्ति कमजोर होगी, और वो पितर खुद बोल करके कह दियो कि म्हारे लिए आप सुंदरकांड को पाठ कराओ ब्राह्मण ने बुला करके। और महाराज अब यजमान सोच्यो कि ब्राह्मण ने बुला, ब्राह्मण तो पूजा की सामग्री मंगाई, क्योंकि सुंदरकांड यां थोड़ी हुवे, पहली मंडल मंडे, देवता ने बुलाणा पड़े महाराज। बुलाया बिना कुण आवे? बुलाया बिना सगा भाई कोनी आवे, भलाई पूरो काम कर लियो थे, वो ही कोनी आए कि भाई ओ मने तो बुलायो कोनी। आज देवता ने भी घरां काम पड़े तो बुलाणो पड़े महाराज। तो घर में थोड़ो अगर थे सुंदरकांड को पाठ करो, ठीक है, खर्चो लागे, 100-200 बत्तो लाग जाए, पण वो पाठ की विधि करनो कि एकदम शुद्ध शुद्ध होकर के जो पाठ करे वो पाठ में बैठनो। और कई नशा पता करे मुंडा में पूड़ी वगैरह खावे ना कई। बा सुंदरकांड को पाठ करे, कम से कम बी टाइम तो नहीं रहणी। चलो खावे जका विसन है महाराज बे, माऊ कोनी सुधरे, खाए जका खाए। अगर बात लाग जणा तो कांई ठा छोड़ ही दे। पण महाराज कम से कम आप पाठ करो बी टाइम तो थोड़ा सही बैठो। पण महाराज कई कई पाठ करे जका मुंडा पहली भरी। ओहो। क्यों? मुंडा में घालिया बिना बां बोलीजे कोनी। अब के पाठ करो तो पाठ भी स्वीकार देवता कियां करी बताओ, कर ले। अरे बीको खुद को मुंडो ही सही साफ कोनी, शुद्ध कोनी। और मुंडो घणा ही शुद्ध कोनी है, पण भगवान के बेटा तू पूजा में बैठ, केवल तीन बार आचमन कर ले। ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः। तू तीन बार आचमन कर ले, और मुंडो शुद्ध हो जाए। बाकी मुंडो घणी शुद्ध थोड़ी हुवे, जूठो रहे तो। पण आचमन, तीन बार आचमन करता ही शुद्ध हो जावे। पण आचमन करे कठूं, जगह होवे तो करे ना, मुंडो तो पहले ही भरेड़ो पड़्यो है। इरे वास्ते अगर सुंदरकांड को पाठ को पठन करे और बीके मुंडा के मायने महाराज कोई पोड़ी वगैरह रेवे, बी पाठ को कोई पुण्य नहीं मिले। ठीक है, वो पढ़ लियो, पाप को लाग्यो, पर पुण्य भी नहीं मिलियो। अब महाराज बे पितर जी महाराज पाठ तो बता दियो, फिर यजमान सोच्यो कि ब्राह्मण ने बुला। अब महाराज ब्राह्मण घरां आवे जण दक्षिणा तो देणी पड़े, दक्षिणा तो देणी पड़े भी, पूजा करावे। भाई थारे घरां पूजा कराई, जोत कराई, हवन कराई, पाठ पढ़ी, दक्षिणा तो देणी पड़ी। पण यजमान विचार कर लियो, आपां एक काम करो, ब्राह्मणां ने बुलावां ही कोनी, आपने दक्षिणा लागे ही कोनी। अब पाठ तो करायो, पण पाठ किकनो करायो? हाल घणा ही करे महाराज, कोई कर दिए पाठ। भाई सुंदरकांड को पाठ तो कोई कर दिए। पाठ पढ़ सके, कोई पाठ आपके लिए कर सके, पण बी देवता के लिए नहीं कर सके। बी देवता के लिए अगर पाठ कराणो है, बी जगह ब्राह्मण कनूं ही कराणो पड़ी। अब महाराज दो जणा ने बुला लिया, जका दोनों ही ब्राह्मण कोनी। ठीक है, साउंड लेर आयगा, अर पाठ ने शुरू कर दियो। और आरती कर प्रसाद बांटर बे तो आपका साउंड लेर घर आयगा। वापिस 2-4 दिना बाद में पितर जी महाराज की जोत कराई और वो पितर तो भाई के भाई म्हारे पाठ कराओ। बोले के महाराज, अबार तो खर्चो करियो भाई, 3-4 हजार रुपया साउंड का दिया और बाने कीं दिया, गाड़ी का लाग्या। बोले नहीं, मने पाठ मिलियो ही कोनी। देखो वो पितर बोले पाठ मिलियो ही कोनी। अब कुदरत यां के लिए भी के घरां म्हारे कोई काम पड़्यो कि पंडित जी थोड़ी टाबर की कुंडली देखो, तो मैं कुंडली देखबा ने बीके घरां गयो, जणा बांका माता जी बोले के महाराज, म्हारा पितर जी के मैं सुंदरकांड को पाठ करा दियो और बार बार आवे तो के मने पाठ मिलियो ही कोनी, आ कांई बात हुई? अब महाराज म्हारा पूछीज गो के थे पाठ कीकनूं करायो? क्यों थोड़ो पूछीज भी जावे। पण बी समय शब्द यांकलो निकळ गो कि आप पाठ करायो कीकनूं? और बे दो ही नाम बताया जका दोनों ही ब्राह्मण नहीं, दोनों ही ब्राह्मण कोनी महाराज। जब बी समय के मायने मैं कयो देखो, ई पितर जी ने पाठ जद मिली, जद थारे ब्राह्मण बैठ करके पाठ करी। अब बे हठ कर लियो कि महाराज मैं ब्राह्मण ने कद बुलाऊं, थे आयड़ा हो म्हारे बार ही पाठ कर दियो। अब महाराज मैं कयो म्हारे तो कोई काम है, पण बे हठ कर लियो। अब महाराज सुंदरकांड में कतो टाइम लागे, पाठ पढ़ने में कतो टाइम लागे? हैं? सही बात है कि पाठ में टाइम लगावे जतो ही लागे। 2 घंटा ही लगा सकां, 4 ही लगा सकां, 6 ही लगा सकां, पण अगर पाठ करनो है तो केवल महाराज 40 मिनट लागे पूजा सहित ही। संकल्प कर लियो, भगवान की जोत करार पाठ शुरू कर दियो। और केवल भी संकल्प लेकर के गुप्त पाठ करियो और संकल्प पितर जी महाराज के निमित्त करियो और वो संकल्प सूं पाठ करता ही तुरंत जोत कराई, तुरंत पितर हाजिर होगो और तुरंत कह दियो, महाराज मने पाठ मिलगो, तुरंत मिलगो पाठ। घर में पाठ कराओ ना, ब्राह्मण ने बुलार कहो कि म्हारे घरां पहली पूजा कराओ। अरे पाठ को खर्चो तांके नी तो लागे, साउंड को लागी, गाड़ी को लागी, पाठ पढ़ी जका ने देवो बीको लागी। राधे राधे। कम से कम घरां बी बानो पूजा तो कराओ। घर में पूजा हो जावे, बीके बाद में बोलो कि महाराज म्हारे जोत कराओ। जोत हवन हो जावे, लागे कांई थोड़ो घी लाग जी, दो चार खोपरा लाग जी, हवन कराओ, यानी बा जोत हो जाए। जोत के बाद में सुंदरकांड को पाठ पढ़ो। ब्राह्मण जत्ते पाठ पढ़े, बत्ते बाद जोत चालू राखणी। एक जणो कन्ने बैठ जाओ, अर बीके मायने धीरे धीरे घी चिटकी होमबो करो महाराज, ताकि बी पूरा पाठ को हवन हो जावे। बीके बाद में भगवान की आरती, पछे क्षमा प्रार्थना बोल करके प्रसाद सबने। देखो महाराज, पाठ करार बीकी विधि हूं पाठ कराओ, कतो पुण्य मिले, तुरंत बालाजी फल दे भी। पण विधि हूं कराए कोनी, फल दे कियां? ई मुंडा के मायने ना, ओ ज्ञान भगवान के नाम के खातर भगवान दियो है, तो ब्राह्मण ओ मुंडो है, तो ईके मायने नशा पता की चीज नहीं खाणी महाराज। अरे नशो पतो नहीं करनो, नशो पतो करे जका को महाराज कांई जावे? वो कहे जकी बात है, माल ही जावे रे माजनो ही, बीकी कदर ही कम हुवे पछे। अरे नशा पता के यांकला कर लेवे, गळियां के मायने पड़्या रेवे, कोई उठा उठार घरां ल्यार छोड़ जावे बाने। अरे कांई ठा कत्ता शब्द बाने सुणबा ने मिले। अर कई कई यांकला है बांका घर ही खेत घर सगळा बिक जा। इण वास्ते नशो नहीं करनो। आज थे नशो करो तो काल ने थांकी औलाद पछे कोई अलग थोड़ी है, बा ई पछे बिसी हुई। फिर बा ई नशा में लाग जी, पछे थांकी सेवा कियां करे? ई वास्ते मुंडो की वास्ते दियो है, सात्विक भोजन करबा। पण चलो भाई बंधु करे, पण आले कई माता बहना ही। ओहो, कांई कहणो। अरे बाकी साइड में करे जकी करे। महाराज कथा चाले पंडाल में हजारों की संख्या बैठी रे, म्हांको ध्यान तो सब रेवे। पण कई कई विचार कीर्तन चाले ना, जहाँ धीरे से एक यहाँ हाथ में धीरे धीरे काढ दिया हाथ में। अर जो कीर्तन करां, अर ध्यान अन्ने बन हुई ना, धीरे से। ठा ई कोनी पड़ती महाराज। करां कांई, सामने आ जा ना, करां कांई तो। हैं? ईरे वास्ते भगवान की जठे कथा कीर्तन हुवे ना, बठे नशो नहीं करणो। ठीक है, आ चाय नशो कोनी, ओ तो एक कांई है, तातो पाणी है, मिशन है खाली, तातो पाणी है, गरम पाणी, नशो थोड़ी है। नशो केवल दो ही है, के तो अन्न जल को, क्योंकि जल के बिना वो शरीर नहीं रहे महाराज। अन्न की जगह तो कई चीज खा ल्यां आपां, पण जल के बिना वो शरीर नहीं रेवे। दूसरो भगवान के नाम को नशो। केवल शास्त्र में दो ही नशा बताया है, अगर नशो करो तो इको ही है, क्योंकि आंके बिना महाराज आगे गाड़ी चाले, आंके बिना गाड़ी नहीं चाले। इरे वास्ते मुंडो ब्राह्मण, अब क्षेत्रीय। क्षेत्रीय को कांई काम है? रक्षा करणो। अब आपणे शरीर की रक्षा कुण करे? आपणे शरीर की रक्षा आपणा हाथ। तो आपणा हाथ कुण है? ए क्षेत्रीय। देखो, चाहे कुछ भी हो जाए, अगर मुंडा पर माखी बैठे तो पहला पर तो हाथ कुण जाए, सामने कुण जावे? सीधो हाथ। अगर कोई सामने करे तो ही बचावे कुण? ये हाथ ही बचावे। और शरीर को कोई सो अंग यांकलो है कि कोई बचावा वालो? केवल हाथ। तो रक्षा कुण करे? वो हाथ ही शरीर की रक्षा करे। तो क्षेत्रीय कुण है? जाति नहीं, इस शरीर में क्षेत्रीय ये हाथ है। वैश्य, वैश्य को काम है कमाणू, और वो वैश्य कुण है? वो पेट। आपां की खातर भागां? हैं? सगळा जणा ये पेट की खातर भागे। अरे भगवान कीड़ी के पेट के गांठ लगा दी के तने खाणो ही कोनी पड़े, तो ही बा कीड़ी सुगंध ही लेवे, पण बीने भागणो बी खातर पड़े। बा ई कोनी रुके, रात दिन भागे बा ई। और शूद्र कुण है? ए चरण। अब बोलो, ब्राह्मण, क्षेत्रीय और वैश्य तीनां ने लियां कुण घूमे? कुण फिरे लियां? ए चरण फिरे। जब बड़ो कुण हुयो? क्यों, वो सेवा करे आंकी, ओ ई लेर जावे, जावे जब। आपने कथा में कुण ल्यायो? हैं? ए चरण ल्याया और ए चरण केवे, ब्रह्मा जी, अब भगवान का थे कीर्तन करो, ये मुंडा के द्वारा कीर्तन करो। अरे भगवान खाली चार वर्ण बनाया, बे वर्ण इस शरीर में है, ब्राह्मण, क्षेत्रीय, वैश्य और शूद्र, कोई अलग नहीं है, कोई अलग नहीं महाराज। पण आपां विचार अलग कर लेवां कि अलग है, अलग है ही कोनी। आपां केवल भगवान को भजन करो और भगवान को भजन करां तो भगवान अपने आप स्वीकार करे। पण भगवान को भजन किसो गाओ? जका में राम जी रो नाम है वो ही भजन गाओ। पूरी रात बैठा रहो भाई, जागरण लगावां, कोरे खाली नाच देखां, एक ही भगवान को नाम को लियो, एक ही नाम नहीं लियो महाराज। हो जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम नहीं, उस भजन को गाना ना चाहिए। ताली बजाते हुए आनंद के साथ सब बोलो। चाहे बेटा कितना प्यारा हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए। चाहे बेटा कितना प्यारा हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए। चाहे बेटी कितनी प्यारी हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए। चाहे बेटी कितनी तुम्हें दिया, दिल उसका दुखाना ना चाहिए। जिस पिता ने हमको पाला है, उसे कभी सताना ना चाहिए। जिस पिता ने हमको पाला है, उसे कभी सताना ना चाहिए। श्री राधे। चाहे कितनी अमीरी आ जाए, अभिमान दिखाना ना चाहिए। हो चाहे कितनी अमीरी आ जाए, अभिमान दिखाना ना चाहिए। चाहे कितनी गरीबी आ जाए, दिल उसका दुखाना ना चाहिए। चाहे कितनी गरीबी आ जाए, ईश्वर को भुलाना ना चाहिए। जय हो। ताली बजाते हुए आनंद के साथ राधे। जय हो। चाहे भैया कितना बैरी हो, उससे राज छुपाना ना चाहिए। चाहे भैया कितना बैरी हो, उससे राज छुपाना ना चाहिए। चाहे पत्नी कितनी प्यारी हो, उसे भेद बताना ना चाहिए। चाहे पत्नी कितनी प्यारी हो, उसे भेद बताना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उसे भजन को गाना ना चाहिए। उस भजन को गाना ना चाहिए। उस भजन को गाना ना। कृष्ण कन्हैया लाल की जय हो। कति बड़ी बात की है। एक भजन में समझ आओ महाराज, समझ वाळो है तो पूरो। चाहे बेटा कितना प्यारा हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए। और चाहे बेटी कितनी प्यारी हो, उसे घर घर डोलाना, बेटी ने घूमतो नहीं फिरनो। अरे महाराज, पिताजी बेटा को ध्यान राखणो और माँ है जकी बेटी की देखभाल। अब महाराज ध्यान ही कोनी राखे, खुला छोड़ देवे। बेटो बारे पढ़े, पिताजी कणे पूछे ही कोनी बीने। बेटी बारे पढ़े, माँ कणे बात ही नी करे, पूछे ही नहीं। फेर पछे के भाई, ये काई करां, हाथां का मायनूं तीर निकळ जा जणा पछे बस की बात है, पछे बस की बात नहीं है। जिस माता ने हमको जन्म दिया, उस माँ को रुलाना नहीं चाहिए, और जिस पिता ने हमको पाला है, उसे कभी सताणू, बीने कणाई नहीं सताणू महाराज। और भाई, अब कई काई करे, भाई भाई को बैरी बण जाए। पण महाराज शास्त्र में काई बताए, चाहे भैया कितना बैरी हो, उससे राज छुपाना नहीं चाहिए, हैं? और चाहे पत्नी कितनी प्यारी हो, उसे भेद बताना ना चाहिए, भेद नहीं बताणो। आपणे मारवाड़ में केवे नी, हैं? के मौके की छाया भली, हो भलाई केर। क्यों महाराज, तावड़ा में चालतो आवे अर कठे खेजड़ी नहीं मिले, अर केर तो ही मिल जावे ना, ओ हो हो, बिण आराम आ जा, थोड़ी छाया मिलता है। के मौके की छाया भली, मिलो भलाई केर, भायां में बसणो भलो, हो भलाई बेर। है रोटी तो माँ के हाथ की खाणी, हो भलाई जेर। क्यों माँ कणाई बेटा ने जेर नहीं घाले। अरे बडेरा की बात कीड़ी है महाराज, कोई झूठी थोड़ी है। बडेरा सोच विचार की है जकी बात की है जकी। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। पण संसार में घमंड घणो है, वो घमंड ज्यादा है। आपां ने घमंड ज्यादा के को है? देखो, कोई ने धन को है, भाई रुपया घणा है तो घमंड है। अर कोई के भाई घणा है तो भाइयां को घमंड है, कोई के परिवार घणो है तो परिवार को घमंड है, कोई को नाम बड़ो है तो नाम को घमंड है। देखो भक्तों, घमंड नहीं करनू। आज अठीनू घमंड करे जणा काई हुए? आसीद् गिरिवरो राजस्य त्रिकूट इति विश्रुत। सोऽरोदीर्णो व्रते श्रीमान् योजनायुतमोच्छ्रित। एक महाराज हाथी हो, देखो परिवार को घमंड हुए ना, ये हाथी ने परिवार को घमंड हुई। आपां परिवार को केवां, कोई की काई नहीं है, ना तो लुगाई, ना टाबर, ना परिवार। देखो आ कथा आपने ज्ञान बतावे। अब वो हाथी काई बिने घमंड हो परिवार को। हाथी के 100 पत्नियां ही और एक पत्नी के 10 बेटा, जणा कत्ता बेटा हा? 1000 बेटा। हाथी विचार करियो, मारे परिवार घणो ही है। भगवान कियो ई हाथी के घमंड होगो। एक दिन की बात, वो हाथी स्नान करबा ने नदी में जावे और ज्यों ही नदी में स्नान करे और स्नान करे, हाथी स्नान के बाद में काई करे, आप सरीके मायने स्नान करावे। अब हाथी सूंड में पाणी लेवे हथणियां ने, हथणियां भी हाथी ने स्नान करावे। अब महाराज आप सरीके मायने ज्यों स्नान करे, पाणी एकदम काच की तरह नितरेड़ो हो, पण महाराज बी पगां वो पाणी है जको गुदळ गुदळ जावे। देखो कोई बात ही गुदळ जावे ना, बिने सुलझाणो बेजा दोरो हो जाए। अगर कोई बात घर में देखो, कोई छोटी मोटी बात हो जावे कि कोनो सबके वे परिवार है, होणा है महाराज। अगर घर के मायने छोटी मोटी बात होगी ना, कमरा के मायने ही दुनिया के, तो आर सासू ने नहीं कहणो कि भाई ये आज थाणो बेटो आ बात कह दी मारे। नहीं, अगर कमरा में थोड़ी कोई छोटी मोटी बात होगी, अगर घर में थोड़ी चौक में आएगी, तो कम कम भी चौक में ढक लेणी, थळी के मायने नहीं। के जण बेटा कोई बात कोनी, गलती होगी, कोई बात कोनी, आपने समझो, बिने समझा देणो पाछो। अगर बी समय बा सासू ही समझे नहीं रे बा, बात थळी हूं अगर बारे काढ दी, अब बिने रोकवाळो कोई नहीं है, पूरे गांव में फैल जी। ओहो, अपने आप ही, अपने आप बा बात फैल जी। ये वास्ते घर में है जकी बात थळी में रहणी महाराज। अर थळी हूं जे बारे निकळ गई रे गुदळ गई ना, पछे बात कोनी सुधरे महाराज। अठीनो वो हाथी पाणी के मायने पग ऊंचा नीचा करया तो वो पाणी गुदळ जावे। बी पाणी के मायने एक मगरमच्छ, और वो मगरमच्छ काई करे, बी हाथी को पग पकड़ लियो। हाथी विचार करियो, को छोटो जानवर है, मारो पग पकड़्यो है। हाथी तुरंत बाहर आवे और ज्यों किनारे कन आवे, मगरमच्छ पकड़ और पाछो पाणी में ले जाए। हाथी विचार करे, अरे, यांकलो काई जीव है, मैं किनारे पर आऊं और मने पाछो पाणी में ले जाए, अति काई शक्ति है की। हाथी आपरी पत्नियां ने केवे, देवी, मारो पैर कोई पाणी के मायने जीव पकड़ लियो, अर वो मने पाणी में खींचतो ले जावे, आप मने बाहर निकालो। 100 पत्नियां विचार करो, पतिदेव क्यों चिंता करो, बार बार काढ दियां 100 जणियां में। हेर सूंड डाले अर ज्यों बारे खेंचे पतिदेव ने, पाणी के किनारा पर पूगता ही मगरमच्छ इयांकलो खेंचे, पाछो बीच में ले जाए। हाथी खूब मेहनत करी, पत्नियां भी मेहनत करी। अब पत्नियां विचार करियो, अरे ओ तो कांई ठा बारे आए कोना आए, पण आपां तो भूख लागी है, आपां तो भूख लागी। और वे पत्नियां भी हाथी ने छोड़ छोड़, अर वे हथणियां जंगल के मायने भोजन के वास्ते धीरे धीरे चली जाए। वे हथणियां चली जाए। अरे घमंड नहीं करणो महाराज। आज वो हाथी भी विचार करियो पत्नियां को घमंड के म्हारी पत्नी है, 100 पत्नियां हैं। आज वे सगळी पत्नियां छोड़ छोड़ हाथी ने चली गई। पण महाराज करे कांई बेटा, हाथी विचार करियो म्हारे बेटा घणा ही, 1000 बेटा है। बेटा कने इशारो करे, बेटा ये पिताजी की सूंड घाल, सूंड खेंचे, किनारा कने ल्यावे, मगरमच्छ ले जार पाछो पाणी में बीच में। क्योंकि महाराज पाणी के मायने पाणी का जीव की शक्ति ज्यादा रेवे। भाई बारे तो बारे की रही, पण पाणी में पाणी को जीव बीकी शक्ति ज्यादा रही। अब बेटा ही विचार करियो, पिताजी बारे कोना आए, धीरे धीरे वे बेटा ही पाछा जंगल में, बाने भूख लागी। हाथी विचार करियो रे, पूरी उम्र म्हारी मैं म्हारी लुगाई के वास्ते टाबरां खातर बिता दी। मैं कोई दूसरो काम ही कोनी करियो, खाली म्हारी लुगाई ने प्रसन्न राखबा के वास्ते धन कमातो, फेर टाबरां को पेट पाळण के वास्ते धन कमातो, खाली दोई की खातर यो पूरो जीवन ही व्याप्त कर दियो। और बियां को बियां ही बी हाथी आळा हाल आपणा है। आपां ही लुगाई के मोह में और परिवार के मोह के मायने आवां, पण ए हाथी आळा हाल वे ना, जणा बी जीव ने ठा पड़े के कठे परिवार आडो आवे। अर एक दिन हुई महाराज ये हाल, एक दिन तो ये हाथी आळे हाल आपां में हुएला। अब अंत समय आवे जणा कोई सागे जावे कि ना तो लुगाई जावे, ना टाबर जावे, वो जीव एकलो ही जावे। अब बी हाथी ने वो मगरमच्छ खेंच खेंच पाणी में ले जाए तो हाथी ने ज्ञान हो जाए। कसे माता पिता कसे, कसे भार्या सहोदरा, कालेन संबंधिका, कसे परिवेदन। वो हाथी केवे, अरे कसे माता, कसे पिता। अरे मैं तो यही विचार करियो कि म्हारो परिवार है, मने तो घमंड हो परिवार को। अरे कोई की काई नहीं है, सब स्वार्थ का सीरी है। आज बी हाथी ने ज्ञान होगो, सब स्वार्थ का सीरी है। अब बी हाथी ने ज्ञान हुयो, जणा याद कुण आवे? दुख पड़े जणा कुण याद आवे? हैं? देखो, घर में दुख पड़े ना, जणा पहला पड़ता वो याद आई, अरे राम जी खोजी करी रे। कुण याद आवे? राम जी खोजी किम करे बताओ? राम किसी को मारे नहीं और नहीं हत्यारा राम, आपो आप मर जावसी कर कर खोटा काम। राम किणी नी मारे, पण महाराज बी समय वो राम जी ने भजे। क्यों, दुख पड़े तो राम जी याद आवे। तो आज बी हाथी ने राम जी याद आयो। और केवल जो भर सूंड बाहर ही जळ ऊं, बाकी पूरो हाथी मायने पाणी में। अब हाथी केवे, जको परमात्मा मने अठे भेज्यो है। देखो, हाथी कोई ने नी बुलायो के फलाणो आवे रे म्हारी रक्षा करे। हाथी ने ठा है के किने बुलाऊं, म्हारी लुगाई है जकी म्हारी रक्षा कोनी करी, म्हारा टाबर ही म्हारी रक्षा कोनी करी। अब मैं बुलाऊं तो बुलाऊं किने? हाथी एक ही प्रार्थना के जको मने अठे भेज्यो है, जको मने अठे भेज्यो है, वो ही आवे और म्हारी रक्षा करे। जको आवे, म्हारी रक्षा करे। जणा के जो भर सूंड रही जल बाहर, तब हरि नाम उचारायण। जो भर सूंड रही जल निकल बाहर। तब हरि नाम उचारायण, श्रीमन नारायण बोलो। नारायण बोलो। नारायण, नारायण, नारायण रामा। नारायण, नारायण, नारायण श्रीमन। रामा गज और ग्राह लड़े जल भीतर। गज और ग्राह लड़े जल भीतर। लड़त लड़त गज हारायण रामा। लड़त लड़त गज हारायण रे बोलो। नारायण, नारायण, नारायण। भजमन नारायण, नारायण, नारायण बोलो। रामा सबरी के बेर सुदामा के चावल। सबरी के बेर सुदामा के चावल। रुचि रुचि भोग लगारायण रामा। रुचि रुचि भोग लगारायण बोलो। नारायण, नारायण, नारायण रामा। नारायण, नारायण, नारायण। श्री हरि नारायण, नारायण, नारायण रामा। बोलो नारायण, नारायण, नारायण। नारायण के नाम की रे मोड़ी पड़ी पहचान, नारायण के नाम की भाई मोड़ी पड़ी पहचान। अरे कई दिन खोया बालपणे में, कई दिन खोया अजान, कई दिन खोया बालपणे में, कई दिन खोया अजान। बोलो नारायण, नारायण, नारायण। श्री हरि नारायण, नारायण, नारायण। हे बोलो नारायण, नारायण, नारायण। भजमन नारायण, नारायण, नारायण। बोलो विष्णु भगवान की जय हो। आज महाराज बी हाथी ने ज्ञान हो गयो। अब हाथी है जको भगवान से वो प्रार्थना करे, जको मने अठे भेज्यो है वो आवे और म्हारी रक्षा करे। और बी समय के मायने भगवान विश्राम करा बी समय के मायने, और भगवान ने ठा पड़्यो, अरे म्हारो भगत मने पुकारे। भगवान तुरंत काई करे, गरुड़ ने बुलावे, अरे आय गरुड़, म्हारो भगत इंतजार करे। गरुड़ पर बैठ करके चाले तो भगवान ने लागे म्हारो गरुड़ आज धीरे चाले। भगवान काई करे, पहली चक्र भेजे और वो चक्र भेज करके महाराज बी ग्राह को उद्धार कर देवे और बी हाथी ने बचा देवे। आज परमात्मा कृपा करिए, क्योंकि हाथी ने ध्यान पड़ गो। महाराज, वो हाथी कुण हो और मगरमच्छ कुण हो? देखो, वो मगरमच्छ पिछला जन्म के मायने एक हूहू नाम को गंधर्व हो। बीरो नाम काई हो? हूहू। और महाराज देवल ऋषि एक बार नदी में स्नान करवाने आया, बी समय ओ हूहू नाम को गंधर्व बी नदी में देवल ऋषि का पग पकड़े जा, पग पकड़े। देवल ऋषि विचार करे, "अरे कुण है यांकलो जको म्हारा पाणी में पग पकड़े?" और देवल ऋषि ने ज्यों ही ध्यान पड़्यो कि वो गंधर्व है, श्राप दियो, जा तू मगरमच्छ बण जा। वापिस पगां पड़े कि जा, एक दिन तू हाथी का पग पकड़ी, बी समय भगवान खुद थारो उद्धार कल्याण करेला। राधे राधे। और वो हाथी, हाथी कुण हो? पांड्य देश को राजा इंद्रद्युम्न। एक दिन बाकी सभा के मायने अगस्त ऋषि आया। अगस्त ऋषि ब्राह्मण हा। ब्राह्मण राजा की सभा में आवे, राजा में राजोपणो, ब्राह्मण ने नमस्कार ही कोनी करिया। देखो कई कई में घमंड हुए। आज म्हे कोई पूजा पाठ कराने घर में जावां ना, कई डोकरा बैठा है, कोई परिवार का है, जो भी है, यां कला करड़ास में बैठा रे महाराज, बोले ही कोनी। बट म्हाने जार केणो पड़े, बाबा राम राम। जणा बोले, ओ महाराज राम राम, आयगा की थे? तो थारी आंख्यां फूटेड़ी दिखे तने महाराज आवे? अरे कम से कम महाराज घरां ऊं चलकर कती दूर हूं आया। अरे चार कदम तो महाराज के सामी भी चाल सको। देखो घरां गुरु ब्राह्मण आवे ना, कम हूं कम चार कदम सामी चालणो महाराज। आओ महाराज, आओ, आओ। आज वो इंद्रद्युम्न राजा हो, अगस्त ऋषि को कोई सत्कार सम्मान नहीं करियो, तो बे ब्राह्मण श्राप दियो, जा राजा, थार में तो घमंड है, जा तू हाथी बण जा। और महाराज क्षमा प्रार्थना करे जणा के जा, थारो एक दिन मगरमच्छ पग पकड़ी, बी समय भगवान बीको उद्धार करबा ने आई, जणा तन भगवान का दर्शन हुई और तू भी हाथी शरीर ऊं छुटकारो पा जावे। आज अठीनूं हाथी भी वापिस छुटकारो पायगो महाराज। देखो, सब भगवान की कृपा हुया करे। अरे अगर प्रेम से भगवान की आपां पूजा करां तो भगवान भी स्वीकार करे। देखो, भगवान तो कर्मा बाई रो खीचड़ो खायो, खायो ना? भगवान तो कर्मा बाई रो खीचड़ो खायो। कियां? कि भगवान की सेवा, ठाकुर जी लड्डू गोपाल की सेवा बाबो करता। एक दिन बाबा ने कोई काम होगो और कर्मा ने कियो, बेटा मैं कोई एक दो दिन गाम जाऊं तो ये लड्डू गोपाल ने भूखो मत राखियो, राधे। इने तू भोजन जिमाईजे। बाबो तो काम सूं पर चल्या गया। अब कर्मा बाई खीचड़ो बणावे और महाराज भी भगवान ने जिमाबा के वास्ते जावे। ले सांवरा, अरे जीम ले, कठे भूखो नहीं रह जाए, अगर भूखो रहेगो तो मने ओळमो बाबो देवेला। कठे बाबा ने आरतो, बाबो आए, बाबा ने कह दी, भाई, मने कर्मा जिमायो कोनी, ओळमो किण दे? वो बाबो ओळमो मने दे। अब कर्मा कांई महाराज खीचड़ो सामने रख दियो और भगवान ने देखे बार बार घूम घूमर। अब ये खीचड़ा की कोर ही खांडी कोनी है। कर्मा ने कांई ठा भोग कियां लगाणो। कर्मा भी खीचड़ा ने देख के कोर ही खांडी नहीं उड़ी। कर्मा बाई कह रे, तू खीचड़ो खाए कियां? पण बी समी बाबो पर्दो करता, जणा कर्मा बाई कने धाबलियो बीरो ओटो करता ही के ले सामे, तू खीचड़ो खा ले। और भगवान वो खीचड़ो खावे र भोग। कुछ समय बाद में जी बाबो आवे। अब कर्मा बाई तो खीचड़ो बणावे और भगवान जीमे। और ज्यों ही बाबो आया और बाबा ने, कर्मा बाई ने बाबो पूछे, अरे बेटा, तो भगवान के भोग लगायो सांवरिया के? कर्मा बाई के, अरे बाबा, मैं भोग तो लगायो, पण थारा सांवरिया रा नखरा ही बेजा अलग है। अरे वो तुरंत नहीं जीमे, इरे वास्ते कई करुणा करनू पड़े, कई हाथ जोड़ना पड़े, इरे धाबलिया आलो ओटो करनू पड़े, जणा कोई जीमे हो। अरे बाबो विचार करियो, आ कांई बात है? और बाबो विचार करियो, बेटा खीचड़ो खायो? बोले हाँ, थाली में थोड़ो ही नहीं छोड़े, पूरो को पूरो खावे, थोड़ो ही नहीं छोड़े। बाबो कियो, देखो कर्मा कत्ती भोली है। अरे मूर्ति कोई खीचड़ो खावे? बेटा अत्ती कांई भोली। अरे बाबा, थारो सांवरियो यांकलो खीचड़ो थोड़ो लागेड़ो नहीं छोड़े, यांकली मांजर मेले बी थाली में। बाबो बोले, मैं नहीं मानूं, तू भोग लगा। आज बा कर्मा भोग लगावे और ज्यों ही बी बाबा रे सामने खीचड़ो खावे तो कांई लीला बणे और कांई प्रार्थना होए। अरे थाली भर के लाई रे खीचड़ो, थाली भर के लाई रे खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीमो म्हारा सांवरिया जीमावे। बड़े भाव से। जाटकी। जीमो म्हारा सांवरिया जीमावे बेटी जाटकी। ओ जीमावे बेटी जाटकी, या करमा बेटी जाटकी। जीमावे बेटी जाटकी, या करमा बेटी जाटकी। जीमो म्हारा रे सांवरिया जीमावे बेटी जाटकी। जीमो म्हारा सांवरिया जीमावे करमा जाटकी। राधे, ताली बजाते हुए सभी भक्त हाथ ऊपर करो। हाँ, राधे। क्या बात है, राधे। अच्छा। बाबो म्हारो गाँव गियो है, ना जाणे कद आवेलो। बाबा के भरोसे मोहन भूखो रे जावेलो। बाबा के भरोसे मोहन भूखो ही रे जावेलो। आज जिमाऊं तने खीचड़ो। आज जिमाऊं तने खीचड़ो। घाल राबड़ी छाछ की, जीमो म्हारा सांवरिया जीमावे बेटी जाटकी। जीमो म्हारा सांवरिया जीमावे बेटी जाटकी। राधे। जय हो। अरे बार बार मंदिर ने जड़ती, बार बार में खोलती। बार बार मंदिर में जाती, बार बार पट खोलती। कैयां कोनी जीमे मोहन, करड़ी करड़ी बोलती। अरे कैयां कोनी जीमे मोहन, करड़ी करड़ी बोलती। थे जीमो जद मैं जीमूला। थे जीमो जद मैं जीमूला। मानूं कोनी लाठ की, जीमो म्हारा सांवरिया जीमावे बेटी जाटकी। अरे जीमो म्हारा सांवरिया जीमावे बेटी जाटकी। जय हो। ताली बजाते हुए आनंद के साथ झूमते हुए। परदो भूल गई रे सांवरा, परदो फेर लगायो रे। परदो भूल गई सांवरिया, परदो फेर लगायो है। धाबलिया रे ओले बैठ कर श्याम खीचड़ो खायो रे। धाबलिया के ओले बैठ के श्याम खीचड़ो खायो है। अरे भोला ढाला भगता से प्रभु, भोला ढाला भगता से प्रभु, प्यास कीनी आठ की। जीमो म्हारा सांवरिया जीमावे बेटी जाटकी। जीमो म्हारा सांवरिया जीमावे बेटी जाटकी। राधे। वाह भक्तों, आनंद लेते हुए। जय हो। टाबरियो घर आयो रे। भक्ति रे हो तो कर्मा देसी सांवरियो घर आयो है। सोन लाल लोहाकर प्रभु का हरष हरष गुण गायो है। सोन लाल लोहाकर प्रभु का हर्ष हर्ष गुण गायो है। सांचो प्रेम प्रभु से हो तो, सांचो प्रेम प्रभु से हो तो, मूरत बोले काठ की, जीमो म्हारा सांवरिया जीमावे बेटी जाट की। अरे जीमो म्हारा सांवरिया जीमावे कर्मा जाट की। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। कि भक्ति हो तो कर्मा जैसी सांवरियो घर आयो है। अरे महाराज, अगर साचो प्रेम है भगवान सूं रे ना, तो बा मूरत चाहे काठ की है, बिने बोलणो पड़ी। आज बाबो कियो भाई, थारो प्रभु तो माया अलग है, क्योंकि कर्मा रो प्रेम अलग हो। कर्मा बाई कठा का, किसा गांव का है? ज्यादा दूर कोनी, आपणे कन्ने कालवो गांव है, बठे मंदिर भी बणायोड़ो है महाराज। आज भगवान की कृपा से अगर प्रेम रही और प्रेम रेवे, बठे भगवान को वास। देखो आपणे घर में, राधे राधे, एक बार बोलो राधे राधे। काई करां, थोड़ी घर आली कथा शुरू हो जाए बीचे, पाछो मन कथा में जाणो पड़े। अरे कथा में बीच में बोलबा को बहुत दोष है। देखो कोई को मन कथा में लागेड़ो रेवे, अब वो तो ध्यान कथा सुण रियो है, अगर बिने कोई दूसरो सारे ही बिने बतला लियो, बिरो ध्यान कथा स्यूं हट जावे। दोष किने लागे? जको बोले जका ने। मेरे वास्ते कथाओं के बीच में नहीं बोलो, भगवान की बात है, कथा सुणो। आज सब काम परमात्मा कर्या करे महाराज। आज घर के मायने, आपणे घर में देखो, विचार करो, आपणे घर में देवता है कोनी, थाने खुद ने ठा पड़ जी। आपणे घर में देवता है कोनी, वो आपां ने खुद ने ठा पड़ जी। आपणे घर में कोई अगर अतिथि आवे, बी अतिथि को अगर आपणे घर में मन लागे, आपणे घर में प्रेम रेवे, दोन्यां के घर में प्रेम रेवे, टाबरां के प्रेम रेवे, माँ बाप सासू ससुरा के प्रति प्रेम रेवे, तो बी घर के मायने कोई मेहमान आवे ना, तो ही बीरो मन बहुत लागे। भाई म्हांके साथे ब्राह्मण जावे तो मन लागे। हैं? और जठे विचार कर लीजो, और जठे मन लाग्यो है, ए घर के मायने देवता को वासो है। अर बी घर में पग देवे और थाळियां पटके जोर जोर। ओहो। बे थाळियां पटके ना जोर जोर हूं। जणा विचार कर लीजो, घर के मायने थाळियां बियां बाजे, पण आज नीचे पटक पटक बजावे। दोन्यां के प्रेम कोनी तो घर में देवता, बी घर में मनुष्य ने नहीं आवड़े, आवड़े के? मैं विचार करां, बाबू कणा सीख देवे, कणा जल्दी निकळां, बेगो सीख देवे, बेगा निकळां घरूं। अर जठे प्रेम हुए, महाराज काम चाहे 12-1 बजे होगो, बी घर में दिन आते जावे। हथायां को प्रेम अलग है महाराज। अरे भगवान की कथा, भगवान की चर्चा शुरू हो जावे। और जठे भगवान के निमित्त अगर चर्चा शुरू हो जावे तो समय कोई ठा कोनी पड़े। 1 घंटो बीते, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा, हैं? समय को ठा नहीं पड़े। अरे महाराज, आसण जीतणू, ये आसण पर बैठ्या ना, इने पहली जीतणू सीखो कि आपां इने जीतां, आपणे मन ने केवां के इती पर 4 घंटा बैठ, ओ कीं नहीं करे, आपां जीत सकां। जणा माळा फिरे महाराज। अब एक जगह आपां 10 मिनट कोनी बैठ सकां, जब भक्ति हो जाएगी? भक्ति कियां हुई? बैठे रे पाछो भागे, बैठे रे भागे। अरे बडेरा का नीम अलग हा, बडेरा खेत में जाता, काम करता, काम करता तो चाहे बीच में चाय बणा दी, अगर आवाज लगा देता चाय बण गई तो बीचे कोनी आता, पहली पांत उतार आले। खेत में जावे कोनी, पहली पांत चोड़ता ही आधी आता ही चाय चीनी ल्याया, को ल्याया? आलो कह दिए, को ल्याया, आई चा नी हुआ। बा पांत ही कोनी उतरे। अर जे पांत उतारे बीच में कह दिए चाय बण गई, बट्टी कसी रख, चालो। पाछा आर उतार ना कट जाए। पण बडेरा का नियम हा, बडेरा काम करता तो एक कहता, बोल भाई राम राम। अर काम जातो फटाफट, हैं? खातो खातो जातो ना, फटाफट काम जावे। पण बठे क्यांकली चर्चा, वो काम करबो करे, बाळी आज तो मने मने बींदणी यो कह दियो। आज भी यां कह दियो, चर्चा आप वाली, जितने दूसरी चिंता करबा लाग जाए, बा पांत तो बठे बैठे, बठे बठे घूमबो करे बार बार। बस के भाई, आज काम कोनी हुवे, कठूं काम। पण आज आपणी नगरी में कुण आई? भगवान कृष्ण। और आपणी नगरी में हर घर को माखन खाई, हर घर के मायने माखन मिश्री, हर घर में बंसरी बजार आई। क्योंकि महाराज आपां भगवान की पूजा करां तो भगवान को जन्म हो जो काई चाहिए जी? एक पालणो और एक बालक हाल क्यों नी? तो कोई सारे कोई पालणो है तो थोड़ो मंगा दीजिए कोई एक। कोई कन्ने घर में पालणो है ना, ज्यादा नहीं, एक जणो ही ल्याणो है भाई, घणा मंगा दियो ला। एक पालणो और एक बाल गोपाल छोटो टाबर। अन कैलाश जी ने बता दीजियो ना। अठीने महाराज अब है जको रेवंत मनु आवे और बीके बाद में चाक्षुष मनु आवे। चाक्षुष मनु के माने कश्यप भगवान को अवतार हुए। अब कश्यप भगवान अवतार कियां ले कि महाराज एक बार की बात है जको दुर्वासा ऋषि इंद्र ने माळा दी। कुण दी? दुर्वासा ऋषि इंद्र ने माळा दी के तू देवता को राजा है। पण इंद्र कने लक्ष्मी घणी, घमंड हो। देखो रिप्या को घमंड हो जरा काई हुवे। राधे राधे। ओहो, देखो आज भगवान कृपा हो। आज म्हाके रामदेव जी को पंडो रताऊ पधार्या है। यही पूजा करे महाराज रामदेव जी के मंदिर की। आज दुर्वासा ऋषि है जका इंद्र ने माळा दी। अठीने। बी समय के मायने इंद्र विचार करियो, म्हारे कने धन घणो ही है। हाँ, अठीने अतिथि सत्कार, पहले अतिथि देवो भवे। अगर गांव के मायने साधु संत कोई भगवान को पुजारो आवे ना, अरे बीरो कोडी मान सम्मान ज्यादा करनो महाराज। आज महाराज रामदेव जी महाराज को मंदिर, बीकी तो सेवा करे। अर चार पांच गायां घर के सामने सामने फिरे, चाहे खुद के ने खाबा ने भी समय मिले चाहे नहीं मिले, पण वा गायां नहीं भूखी नहीं। अतो भगवान को भगत है महाराज। जय हो, राधे राधे भगवान को। राधे राधे, ताली बजाओ एक बार स्वागत है। पर महाराज लक्ष्मी को कोई नहीं घमंड नहीं होणो। लक्ष्मी, लक्ष्मी किन बोले? पूंजी ने। अगर कई भाई कने धन हो जाए, धन को घमंड हो आगलो, भाई मैं किन काई मानू रे? मैं कांई समझूं कोईने। आज इंद्र देवता को राजा हो, बी कोई कमी की? पण दुर्वासा ऋषि माळा दीर इंद्र ने घमंड होगो, बा माळा आपके हाथी ने पेरा दी। हाथी ने कांई ठा के की माळा है, मोत्यां की माळा ही, हाथी सूंड नीचे नाख र पगां के नीचे बी माळा ने कुचळ दी। दुर्वासा ऋषि कियो, अरे तने मैं माळा दी लक्ष्मी की और थारे लक्ष्मी को घमंड, जा इंद्र तने मैं श्राप दूं तो श्री हीन हो जा, लक्ष्मी हीन हो जा। दुर्वासा ऋषि इंद्र ने श्राप दे दियो महाराज। अब महाराज लक्ष्मी हीन हो जा इंद्र। भगवान कने जावे, अरे भगवान कांई करो, मने पाछी कियां मिले लक्ष्मी? बोले, आप एक काम करो, समुद्र को मंथन करो। पण समुद्र को मंथन एकला हूं नहीं हुएलो, थारा भाई है। क्योंकि देखो देवता राक्षस पिताजी एक या माता अदिति और दिति, माता दो ही। अब थारा भायां को भी तने सहारो लेणो पड़ेलो, एकला मंथन नहीं हुएलो। पण देख, थारा भाई उल्टा घणा चाले, राक्षस जीव है ना, उल्टो घणो चाले। राक्षस वृत्ति को जीव। बिने के नी आज उतरादो जाणो है, ना के उतरादो नहीं, आज तो मैं दिखणादो ही जाऊं। राक्षस वृत्ति को, क्योंकि वे राक्षस हां। आज इंद्र ने अठीनो कहवे के थारा भाई है जका उल्टा घणा चाले, तो एक काम करी, फण थे पकड़ीजो पहली। अर बाने कह दीजो थे छोटा हो, थे पूंछ पकड़ लियो, बाकी काम मैं अपने आप ही करवा दूं। अब बठीन भायां कने गया, राजा बलि कने जार केवे, अरे भाई, इस समुद्र में अमृत है, आपां दोनों भाई हां क्यों लड़ां? आपां क्यों लड़ां झूठा? आपां मंथन करां दोनों भाई मिलकर के, ताकि अमृत मिल जाए। अर दोनों जणा आधो आधो पी ल्यां, अमृत पीर अजर अमर हो ज्यां। भाईड़ा ही विचार करो, बात तो ठीक है। अमृत पिया बाद में देवता हूं आपां मरां कोनी। भाईड़ा साथ में आयगा। अब मंथन करां तो कियां? मंदराचल पर्वत है बीको झेनो बणावे, वासुकी नाग है बीकी रस्सी बणावे, मंथन करे। देवता बोले राक्षसां ने के रे भाई, थे म्हारा छोटा भाई हो। अर इन नाग में जेर वे जाए, थां पर फुंकारा करी। एक काम करो, थे तो पूंछ पकड़ लियो और मैं जको फण पकड़ लेवां। और ज्यों ही बाने छोटा बताया, राक्षस कियो, अरे वाह, थे छोटा किने केवो? अरे छोटा हो थे, बड़ा हां मैं। पूंछ पकड़ो थे और फण पकड़ां। देवता कियो काम तो साचो होगो। भगवान एक काम तो बढ़िया करियो। अब महाराज मंथन करबा लागे, सर्प शेष नाग अठीनू वासुकी नाग फण का फुंकारा करे। फूं फूं के बांके दर्द हुए। कई राक्षस के रे मैं थाने घणा ही समझाया मत पकड़ो, पण अब पकड़ ली जणा तो महाराज झेलणी पड़ी। अब वो मंदराचल पहाड़ पाणी के मायने मायने जावे, बी समय भगवान को ध्यान करे, भगवान कछुआ रूप के मायने आवे और बी पहाड़ के नीचे आपकी पीठ के ऊपर बी पहाड़ ने लगावे और देवता ने कियो, आप मंथन करो। भगवान इयांकला करुणामय, आपकी पीठ के ऊपर पूरो मंथन करायो, आपणी पीठ पर थोड़ो भाटो रगड़ जे तो दर्द हुए महाराज। बोलो कश्यप भगवान की जय हो। आज कश्यप भगवान अवतार लिया, मंथन करबा लाग्या। बी समय के मायने पहला पड़ता कांई निकळ्यो? हलाहल जेर। ओ जेर समुद्र मूं निकळेड़ो है। अब देखो कांई कांई निकळे समुद्र मूं। हलाहल विष निकळ्यो। अब देवता है जका राक्षसां कने करे, थे ल्यो। राक्षस कियो, मरबा ने मैं दिख्या, जेर पियो जको मरे? राक्षस के देवता, जेर थे पियो। बोले, नहीं भाईड़ा, जेर पियो तो मर जावे। तो कांई करां? बोले, ई जेर ने कोई ने दे देवां आपां। पर देवां किने? जणा जेर ने किने दियो? आज देवता ही देखो झूठ बोले, देवता ही झूठ बोलता। देवता झूठ बोले, पण झूठ बोले तो महाराज बां में पाछी बीते भी है। देवता झूठ बोल्या कि आपां एक काम करो, शिवजी को ध्यान करां। अर शिवजी ने आपां कह दियां कि मैं पहली विचार कर्यो मंथन करां, अर ईंके मायनूं जो भी पहली वस्तु निकळी, बा महादेव जी मैं आपने दियां। देखो झूठ बोले। और देवता शिव जी को ध्यान करे के महादेव जी आओ और ओ पहलो प्रसाद है जको मैं थांकी खातर रख मेल्या और आप इने ग्रहण करो। अरे डमरू वाले बाबा, तुझको आना होगा, डम डम डमरू बजाना होगा। डमरू वाले बाबा, तुझको आना होगा, डम डम डमरू बजाना होगा। ताली बजाते हुए राधे। अरे सावन के महीने में हम कावड़ लेकर आएंगे, सावन के महीने हम कावड़ लेके आएंगे। अरे निर्मल गंगा जल से बाबा तुझको नहलाएंगे। निर्मल गंगा जल से बाबा तुझको नहलाएंगे। अरे कावड़ियों का बेड़ा बाबा पारी लंघाना, डम डम डमरू बजा के आना। भक्तों का बेड़ा बाबा पार लगाना, डम डम डमरू बजाते आना। डमरू वाले बाबा, तुझको आना होगा, डम डम डमरू बजाना होगा। डम डम डमरू बजाना होगा। डमरू वाले बाबा, तुझको आना होगा, डम डम डमरू बजाना होगा। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, बोलो हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। बोलो नमः शिवाय, सब बोलो नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। बोलो उमापति महादेव की जय हो। आज शिव जी को ध्यान करियो रे भोलेनाथ। देवता बोले कि मैं सोचो पहलो प्रसाद निकाली शिव जी ने देवां, वो आपके वास्ते है। शिव जी हाथ में ले लियो और शिव जी विचार करे ने मैं ग्रहण कियां करूं, अगर मैं इने पीऊं तो घट के मायने मारो राम है, बीके दर्द हो जाए। अर जे मैं नहीं पीऊं तो बारे कांटा कता जीव जंतु जेरेला ही जेरेला हो जाए। मिनख ही जेरेला, घणो जेर बरसे बोली में, पछे हाथ लगाए तो जेर। शिव जी क्यो इण मांय नहीं। शंकर भगवान बी जेर ने पीगा, पण नीचे धारण नहीं, खाली कंठा में राख लियो कि हृदय में मारो राम है। और कंठा में राखता ही शिव जी रा कंठ नीला पड़गा। एक दो बूंद नीचे पड़ी, बांसूं ही ए सांप गोयरा बिच्छू या ना, खाली एक दो ही बूंद उड़े, जे पूरो जेर पड़ जातो तो कांई ठा कतो। आज शंकर भगवान जेर कंठा में राख्यो, नीला कंठ पड़्या, शिव जी रो नाम पड़्यो। बोलो नीलकंठ महादेव की जय हो। बी दिन सूं शंकर भगवान रो नाम पड़्यो नीलकंठ महादेव। वापिस मंथन करबा लागे महाराज, एक गाय निकले, गाय भी समुद्र मूं निकलेड़ी है। और बा गाय किने देवे? ऋषि मुनियां ने, के बेचारा तपस्या करे, बाने दूध चाहिए। बा गौ माता ऋषि मुनि ने दे देवे। वापिस मंथन करे, उच्चैःश्रवा घोड़ो, जको राजा बलि ने दे देवे। बीके बाद में मंथन करे, कौस्तुभ मणि निकले, बा भगवान विष्णु ने दे देवे। चंद्रमा निकले, वो शिव जी ने दे देवे। शंख निकले, वो भी विष्णु ने दे देवे। और अब मंथन करे तो लक्ष्मी जी निकलेगा। अब भाई लक्ष्मी किने कोनी चाहिए बताओ? हैं? आपां ने चाहिए कोनी चाहिए? देखो, आपां ही करां लक्ष्मी खातर, देवता तो बस लारे क्या रे। आज देवता के लक्ष्मी म्हे लेवां, राक्षस के लक्ष्मी ने म्हे लेवां। लक्ष्मी को सुंदर रूप। राक्षस विचार करे के सागे म्हे विवाह करां, देवता करे म्हे विवाह करां। लक्ष्मी के भाई थे मन के मायने विचार कर लियो और म्हारा स्यूं प्रेम कर लियो, पण कुछ इच्छा म्हारी तो पूछो थे कि थारो कांई मन है। देखो, घर के मायने आपां संबंध करां ना, एक शिक्षा है महाराजा। घर में संबंध करां, आपां लड़का ने पूछां कि भाई फलाणा जगह, फलाणे गांव में, फलाणा की लड़की के साथ में संबंध करां, बा लड़की आपने पसंद है कोनी, किने पूछां? लड़का ने। पण लड़को हाले नाके ताण करे, घणी कमी है छोरियां की। वो तो हाँ, सीधी हाँ ही करे। चाहे किसी है। हैं? आपां लड़का ने पूछां, बा लड़की तने पसंद है कोनी? तो लड़को अगर कह दे, हाँ, मने बा लड़की पसंद है, आप म्हारो रिश्तो बीके सागे कर सको। पण आपको फर्ज, बी लड़का ने पूछो ना, जियां बी लड़की ने पूछो कि फलाणी जगह, फलाणा के बालक के साथ में थारो संबंध करियो, वो लड़को आपने पसंद है या नहीं? कुछ बी लड़की ने पूछो। आज बा लक्ष्मी के, अरे थांको विचार म्हारे सागे विवाह करबा को है, थारो तो मन है, पण कीं म्हाणो मन तो पूछो, म्हाणो मन कांई है? लक्ष्मी के देखो, एक काम करो, मने जको ज्यादा चोखो, ज्यादा फूटरो लागी ना म्हारे मन में, बिने आ मैं माला, लक्ष्मी कने एक माला ही, और बीके सागे मैं विवाह कर लेऊं। अब एक पंक्ति में देवता बैठगा और एक पंक्ति में राक्षस बैठगा दैत्य। देवता विचार कर्यो, लक्ष्मी कने आवे, रखे गर्दन नीचे करे, जाणे माला घाल ली। अर दैत्य कने लक्ष्मी घूमे, अर दैत्य विचार करे, म्हां जतो तो कोई फूटरो है ही कोनी, अर घांटी करे नीची। पण लक्ष्मी आगे जाती रहे। लक्ष्मी के मने बो चाहिए जको मने नहीं चावे, जको मने चावे बो कोनी चाहिए। जको मने नहीं चावे, म्हारा स्यूं मोह नहीं करे, मने बो चाहिए। अब लक्ष्मी देवता कने देखे, देवता ही चावे, दैत्य ने देखे, बे ही चावे। लक्ष्मी विचार करो, दोनों ही चावे, आंके सागे मैं विवाह नहीं करूं। मैं तो विवाह कींके सागे करूं, जको मने नहीं चावे। जता ने ध्यान पड़्यो लक्ष्मी को पीपल के पेड़ कने। और पीपल के पेड़ कने कुण बैठो? विष्णु भगवान। आंख बंद करया आराम। लक्ष्मी ने ठा पड़गो, ओ भाई राम बैठो ना, वो मने चावे कोनी। जणे आंख बंद करया बैठो है। और लक्ष्मी कने जावे अर बा माला विष्णु भगवान के गला में पेरा दे। अता दिन लक्ष्मी और अने नारायण विष्णु हा, पण आज दोनों एक हुग्या अर भगवान को नाम लक्ष्मी नारायण। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। आज लक्ष्मी नारायण बणगा। पीपल के मायने कुण है? विष्णु भगवान है। जका ने लक्ष्मी चाहिए, सुख शांति चाहिए, वो पीपल सींचणू। पीपल सींचणू। देखो, लक्ष्मी की एक बहन और है। कुण? ए लक्ष्मी। एक बार की बात, बा ए लक्ष्मी नाराज होगी कि भाई लक्ष्मी, थारे तो पति विष्णु मिलगो, कत्तो थारो मान सम्मान करे, कत्ती तने चावे। अगर मने यांकलो पति मिले ना, मने भी अगर यांकलो पति मिले, तो मने भी बीकी चाहत है। लक्ष्मी काई करे, आपके पति विष्णु ने जार आपकी बेन की पूरी बात बतावे। विष्णु भगवान काई करे, बी ए लक्ष्मी ने पीपल में स्थान देवे के तू पीपल में बैठ। की जगह? पीपल वृक्ष कने। क्योंकि लक्ष्मी भी पीपल में है और ए लक्ष्मी भी। अब बी ए लक्ष्मी ने कियो, देख, अगर हमेशा ये पीपल ने सींची, सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरु, शुक्र, शनिवार, तो वो लक्ष्मी प्रसन्न हुई और लक्ष्मी बीने आशीर्वाद दी, लक्ष्मी बीके घरां जाई। पण जको रविवार के दिन पीपल सींचे ना, तन खुलिए तू बीके लारे लारे बियाल घरां ही। अगर रविवार के दिन पीपल कोई सींचे तो ए लक्ष्मी ने दिस्तान दियो के पूछणा की जरूरत कोनी, सीधी की सीधी बीके लारे जाती रही। इरे वास्ते रविवार के दिन महाराज पीपल नहीं सींचणो। आपां तुलसा को भी राखां नी कि भाई तुलसा भी रविवार का नहीं सींचणो है। पण बीके मायने महाराज आ भी बात है, तुलसा की तो कई तिथि दीड़ी रेवे। देखो, अमावस के दिन तुलसा नहीं तोड़नो, पूर्णिमा के दिन, एकादशी के दिन, मंगलवार के दिन, कई तिथि रेवे, कई वार रेवे, पण आपां केवल रविवार राखां। कई तिथि रेवे महाराज। तो बीके मायने भगवान की ही कृपा है, सब भगवान ही काम करे महाराज। आज लक्ष्मी और नारायण, लक्ष्मी नारायण, सब काम परमात्मा ही करबाळा है। वापिस मंथन करबा लागी और महाराज बीके मायने मदिरा। अब देखो, दैत्य विचार करियो, अब की बार म्हे मंथन नहीं करां भाई। बोले क्यों? बोले निकले जकी चीज कणाई कोई नी दे दिए, कणाई विष्णु ने, कणाई बलि ने, म्हाके तो कीं हाथ ही कोनी आवे, म्हे झूठी मेहनत करां। देवता कियो, अब की बार जो भी निकली वो मैं थाने। और भगवान ने मौको मिल्यो और भगवान बीके मायने मदिरा निकाल दी। अब दैत्य है जका बी मदिरा ने पी करके मदमस्त होगा। मदिरा भगवान क्यों निकाली? कि बीकी शक्ति ने कमजोर करबा रे वास्ते, कि शक्ति है जकी कमजोर हो जाए ना, जणा देवता का अमृत हाथ आए नी, देवता का अमृत हाथ आवे कोनी। अब कई भाईराम मदिरा पीवे और कथा में सुणे जाके महाराज पीवां क्यों कोनी, मदिरा तो समुद्र मूं निकलेड़ी है, हैं? पण महाराज समुद्र मूं मदिरा निकले तो समुद्र मूं जेर ही निकल्यो, थोड़ो जेर क्यों कोनी पियो पछे? बीके लारे क्यों रियो? समुद्र मूं तो पहला पड़ता जेर ही निकल्यो, जेर पीणो भी सीखो, पण वो जेर अलग हो, आपणो जेर अलग है। आपणो जेर काई है? ओ मन में रीस आवे जकी, रीस से मोटो जेर है आपणो। आ रीस आवे ना, ई रीस ने पीणो सीख जाओ। घर में कोई बात होगी, कोई आपां ने कीं कह दियो, कोई बात नहीं, दो बार बीकी, 2 मिनट के लिए बीकी बात सुणो। जता ने महाराज बा टाइम निकल जाए, वो भी एकदम ठंडो को ठंडो हो जाए। अब आगलो तो महाराज गरम हो बेले, और गरम ही कोनी के आगलो तो उफणे, दूध उफणे तो सीधो ही तांडे है। आगलो तो उफणे। अर बीके मायने आपां औरूं दो चार लकड़ियां सागी दे दी। अग्नि औरूं तेज हुई महाराज जी में तो। अगर महाराज बीने ज्यादा रीस आईड़ी है, दूध उफणे से काई करां, जळ को छांटो ठंडो, बीने रीस आईड़ी है तो ठंडो छांटो दे देणो, मीठो बोल जाणो। अगर मीठा बोलगा तो बीकी रीस है जिकी थोड़े समय में 1-2 सेकंड रेवे, 1-2 मिनट रे, ज्यादा कती रे, ठंडी हो जाए। अब महाराज वापिस मंथन करवा लाग्या। धन्वंतरी भगवान है जका अमृत को कलश लेकर के आवे और दैत्य ने ठा पड़े अर कलश लेर दैत्य भाग जावे, देवता लारे रेगा। अरे मैं तो विचार करियो अमृत म्हाने पिलाए, पण भगवान के चिंता मत करो, अमृत पिलाबा को काम म्हारो है। भगवान काई करे, लक्ष्मी मोहिनी रूप धारण करे, दैत्य भागेड़ा जावे जठे आगे भगवान मोहिनी रूप में स्त्री बण बैठ जाए। अब दैत्य को काम काई है? दैत्य प्रवृत्ति को जीव सुंदर स्त्री देखता ही बीरे ऊपर मोहित हो जावे। अब बे दैत्य है जका बी स्त्री पर मोहित होगा, बे तो भगवान हा स्त्री बणेड़ा। और के देवी तू जंगल में काई करे, म्हाके सागे विवाह कर, तने म्हे राणी की तरह राखां। बा स्त्री बोले, देखो विचार तो म्हारो भी है, मैं कोई के सागे विवाह करूं, मने भी पति की चाहत है, पण मैं भी विचार करूं, पण थे भागो क्यों, काई बात है? बोले, काई करां, पीछे म्हारा भाई भागेड़ा आवे देवता, अर म्हाके लड़ाई ई कलश की है। देवी आप एक काम करो, म्हारा भाइयां ने अर म्हाने ओ अमृत पिला दियो, आप म्हाने अमृत पिला दियो। बा देवी बोले, भाई एकला ने नहीं, मैं पिलाऊं जणा दोन्यां ने पिलाऊं। पण महाराज बे राक्षस बी स्त्री पर मोहित होगा। बोले, देवी कोई बात नहीं, तू म्हांके सागे विवाह तो करी ना? बोले, हाँ। अरे थां जितो कोई फूटरो है ही कोनी, मने तो विवाह थांके सागे ही करनो है। जणा दैत्य बोले, हाँ देवी, ओ अमृत तू आधो आधो म्हाने दोन्यां ने पिला दे। भगवान के एक काम तो हुयो, एक पंगत में देवता और एक में राक्षस बैठ गया। अब भगवान लक्ष्मी बणेड़ा, अठीने महाराज स्त्री बणेड़ा, भगवान बा दैत्य ने केवे, देख दैत्य, देखो भाई, मैं स्त्री हूँ, अर थे मने अमृत को कलश दे दियो, विश्वास कर। भगवान समझावे देखो पूरा, मैं स्त्री हूँ, अर स्त्री पर कणाई विश्वास नहीं करणो महाराज, कणाक वा पलट जाए ठा कोनी बीको। स्त्री पर विश्वास नहीं करणो, काई ठा मैं भी थांके सागे धोखो कर दूं तो। भगवान देखो पूरो संकेत दियो है। दैत्य यांकला मोहित होड़ा के देवी चाहे तू कीं कर, पण थारे हाथ ऊं अमृत पिलार म्हांके सागे ब्याव जल्दी कर तू। ओहो, भगवान के ठीक है बैठो, पण भगवान धीरे धीरे घूमता घूमता देवता कनूं दैत्य कने जार के, देखो सुणो, थे मने घणा चोखा लागो। ओ अमृत को कलश है ना, ईके ऊपर तो पाणी है, फेर अमृत कठे है? कलश में नीचे है, गाढ़ो गाढ़ो। एक काम करो, पाणी पाणी देवता ने पा द्यूं, फेर अमृत मैं थाने पिला द्यूं। अब भगवान देवता ने अमृत पिलाबा लाग्या। राहु विचार कर्यो, कठे विष्णु आपां में छळ कर लियो तो हो सके विष्णु बण जाए स्त्री। और राहु कुण हो? काल बतायो नी, हिरण्यकुश रो दोइतो। यां काई भूलो बेगा, बी हिरणाकुश का दोता ने भूलो, थे म्हाने ही भूल जाओगे। मैं ही दोइता बस थांका। यां भूलो मती महाराज। हिरणाकुश रो वो दोइतो हो राहु, सिंहिका को बेटो। आज अठीनो महाराज बी राहु ने शक होगो के कठे विष्णु छळ नहीं कर ले, राहु देवता बणगो। राहु देवता बण और काई करे, सूर्य और चंद्रमा के बीच में जार बैठ जावे। और ज्यों ही सूर्य ने अमृत पिलावे भगवान, अमृत के बाद में नंबर आवे राहु को, ज्यों ही राहु ने अमृत पिलावे तो देवता के महाराज वो दैत्य है। और भगवान तुरंत ठा पड़्यो, बाकी अमृत चंद्रमा ने पिला दियो और बी समय महाराज चक्र स्यूं बी राहु को माथो काट दियो। और एक कता होगा, सूर्य और चंद्रमा के बीचे एक राहु बैठ्यो, पण माथो काट्या बाद में कता होगा? दो ही। एक कुण होगो? सगळा ने ठा है, नंबर आवे जणा ठा पड़े, महाराज, म्हारे तो कांटा किसो केतु लाग्यो है। हाँ। आज बा राहु केतु ने ग्रह के साथ में बिठाणो पड़्यो। अता दिन ग्रह सात हा, पण सात दो कता होगा। आज घर में कोई भी काम करे तो बा राहु केतु की थाने पूजा करनी। देवता हाथ जोड़ लियो, महाराज अब मरे कोनी, अमृत पी लियो। एक का दो होगा कठे दो का चार हो जावेला। और भगवान है जको वो अमृत देवता ने पिला दियो। और बी समय मोहिनी रूप भगवान बणा रया, तो अठे राधे राधे शंकर भगवान दर्शन करबा ने आया। शंकर भगवान देखो शिवजी, शिवजी भी भगवान विष्णु पर मोहित होगा, क्योंकि मोहिनी रूप सुंदर दिख्यो ना, और शिवजी भी मोहित होगा। और बी समय के मायने शंकर भगवान रतन पतन होगा, और बे रतन पतन होणा के कारण बी रतन सूं ई सोना और चांदी की खानां बणगी। आ सोना और चांदी की खान है ना, बी समय शंकर भगवान की रतन सूं बणेड़ी है। अरे सब भगवान ही काम करे महाराज। आपां ना तो कुछ ल्याया और ना कुछ सागे की ले जावां, और भेदभाव कुछ ना नहीं राखणो महाराज। अरे ओ तो भगवान की कृपा है, ठीक है, आपणो कर्म देखो, ज्यांकला काम करी ना ब्यांकलो कर्म है, ज्यांकला कर्म करी ब्यांकली बीकी पूछ होए महाराज। जणा के महाराज, जाति को कारण नहीं, सिंवरे ज्यारो साई। अरे जाति रो कारण नहीं, अरे सुमरे जारो साईं। अरे सुमर सुमर निरभै हुआ, देव दिख्या घट मांय। जाति रो कारण नाहीं, सुमरे जारो साईं। जाति रो कारण नाहीं भाई, सुमरे जारो साईं। श्रवण जी। कैलाश जी, आप बैठे। श्रवण जी। ताली बजा दो आनंद के साथ, राधे। अरे 88,000 ऋषि तापता एक वन रे माही। 88,000 ऋषि तापता एकण वन के माही। अरे 88,000 ऋषि तापता एक वन रे माही। 88,000 ऋषि तापता एकण वन रे माही। अर भेळे तापते सब रे बेलणी, उण में अंतर नाही। पर तापती सब रे बेलणी, उण में अंतर नहीं। जाति रो कारण नाही, सुमरे जारो साईं। जाति रो कारण नाही, सुमरे जारो साईं। राधे। दोनों हाथ ऊपर कर ताली बजाते हुए राधे। जय हो। जय हो। और केवे, अरे यज्ञ रचायो पांचों पांडव हस्तिनापुर माही। यज्ञ रचायो पांचों रे पांडु हस्तिना रे मैयो। वाल्मीकि बट शंख बजायो, उण में अंतर नाही। अरे वाल्मीकि बट शंख बजायो रे, उण में रे अंतर नहीं। जाति रो कारण नाही, सुमरे जारो साईं। जाति रो रे कारण नाही रे, सुमरे जारो साईं। राधे। आपणे बैठे बैठे झूमो, राधे। और केवे, अरे नीची जाति चमार की गुरु किया मीरा बाई। नीची जाति चमार की गुरु कियो मीरा बाई। राणो जी परचो मांग्यो जद कुंड में गंगा दिखाई। राणो जी परचो मांग्यो जद कुंड में गंगा दिखाई। जाति रो कारण नाई, सुमरे जारो साईं। जाति रो रे कारण नाई रे, भाई सुमरे जारो साईं। अरे। वाह भक्तों, बड़ो आनंद लीधो, वाह, क्या बात है। और केवे, रामदास सिंवरे राम ने खेड़ा फेरे। माई। रामदास सुमरे राम ने खेड़ा फेरे माइयो। अरे राजा परजा बादशाह सब हितोसी शीश नवाई। अरे राजा री परजा बादशाह भाई सभी शीश नवाई। जाति रो कारण नाई, भाई, भाई। सुमरे जारो साई। जाति रो कारण नाई, भाई सुमरे जारो साई। अरे सुमर सुमर निर्भय हुआ, देव दिख्या घट माई। सुमर सुमर निर्भय हुआ, भाई देव दिख्या घट माई। जाति रो कारण नाई, सुमरे जारो साई। जाति रो कारण नाई, सुमरे जारो साई। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। के जाति रो कारण नाई, सुमरे जारो साई। अरे सुमर सुमर निर्भय हुआ, देव दिख्या घट माई। 88,000 ऋषि तापता एक वन रे माई। और बांके सागे कुणी? भेळी तापती सबरी भीलणी, उणमें अंतर बांके कोई फर्क नहीं, कोई तपो महाराज बठे। और यज्ञ रचायो पांचों पांडव की जगह हस्तिनापुर माई। और वाल्मीकि बठे शंख बजायो, उणमें अंतर नाई। वाल्मीकि शंख क्यों बजायो? काई कारण बजायो? कुछ तो कारण होलो। वाल्मीकि शंख, देखो महाराज, कोई भाग मांगे ना कि भाई आप वो काम कर लियो, इको पुण्य को भाग म्हाने दे दियो, क्यों नहीं? हैं? आज आप कोई घरां पूजा पाठ करो, फिर आप घरां बुलाओ ब्राह्मणां ने, और बी यज्ञ को पुण्य जको इकट्ठो करो, दान करो, दक्षिणा करो, फिर आपने कोई बारों आर के दे के ई यज्ञ को पुण्य म्हाने दे दियो, तो दे दियो के? हैं? कोनी दीजे। पण महाराज अठे हस्तिनापुर के मायने यज्ञ करियो। देखो आपां काई करां, आपां तो लोग दिखावटी करां। यज्ञ हुयो जको हस्तिनापुर में हुयो, किस्यो? आपणे करे, आपणे गांव में करे। किस्यो? मांडा अर पट्टी करे ना, मांडा पट्टी करे ना। आपणे गांव में पट्टी करे जका पट्टीदार कहलावे नी। आज महाराज बी समय के मायने तो भगवान री कृपा सूं यज्ञ के मायने होता, सबने भोजन कराता, पण आज मांडो पट्टी कुण करी? के भाई भाईड़ो नाराज है, म्हाणो भाई नाराज है। अर घरां काम पड़गो, पिताजी गया अर माताजी गया, अब बुलाण क्यों जाए जब बींका पग कुण पकड़ी? म्हारा तो कोनी पकड़ी जाए। भाईड़ो काई करी, भाई मैं म्हाणा पिताजी के मांडो करूं। अर मांडो करे जणा पूरा गांव के मायने गाड़ी फेरे, तो बी भाई आळे घर के मूंडा के गाड़ी चाहे आवे चाहे नहीं आवे, कोई ओळमो कोनी मिले। के मिले? कोनी मिले ना। आज दुनिया खाली, चाहे रिप्या कतई लाग जाओ, खर्चो कतई लाग जाओ, पण भाई के नीचे नहीं झुकूं, बींकी खातर मांडा करे खाली। अर के आपके नाम के खातर, के आपके नाम के खातर, अरे मांडो करियो पांडव, ओ यज्ञ है, ये मांडा ने यज्ञ बोले, आपणी भाषा में आपां मांडो बोलां, है ना? पण पांडव इण यज्ञ करियो। देखो एक बार की बात, पांडव यज्ञ करिया, भगवान कृष्ण बाने शंख दियो। ये मांडा किस क्यों चाल्या, देखो आपने बताऊं कठूं चाल्या। भगवान कृष्ण शंख दियो और कियो, ले बेटा, आप यज्ञ करो, सबने जिमाओ। अर सब जणा अगर भोजन कर ले ना, वो शंख अपने आप बाज जाए। अगर अपने आप शंख नहीं बाज्यो तो विचार कर लीजो, हाल कोई ना कोई बाकी रीवे। अब सब जणा ने बुला लिया, निमंत्रण दे दियो और सब जणा आर भोजन कर लियो, पण शंख नहीं बाज्यो। पांडव विचार करियो, अरे इयांकलो बाकी कुण रेगो? आपां सगळा ने निमंत्रण देर आया, पण शंख कियां कोनी बाज्यो? और ज्यों ही ध्यान करे महाराज, अठीने भगवान कृष्ण कहवे, अरे पांडवां, एक जणो हाल बाकी रेगो। कुण? वाल्मीकि। वाल्मीकि सरगड़ो महाराज जाति रो नीचो। पण बींके मायने वाल्मीकि बठे आयो कोनी। बोले, रेवा द्यो, आपां तो भगवान री भक्ति करां। पण पांडव पांचूं भाई मिलर कियो, बांने बुलार तो ल्यावां ताकि जीमे जद शंख बाजे। पांचूं पांडव गया, ल्यो महाराज चालो भोजन करबा, सब जणा भोजन कर लियो, आप एक रिया हो। बोले, क्यों? बोले, अगर आप भोजन करो तो म्हांको यज्ञ को काम पूर्ण हो जाए। वाल्मीकि जी कियो, ठीक है, मैं चालूं तो आपके सागे, पण पांडवां एक काम करो, आप जको यज्ञ करियो हो, ईंको पुण्य पूरो मने देवो ना, जणा चालूं। पांडव कियो, महाराज, ओ काम तो म्हाऊं कोनी होवे। अरे खर्चो म्हे करिया, दुख म्हे पाया, अर पुण्य थाने देवां। पण पांडव खूब मनाया, पण वाल्मीकि नहीं आया। पांडव पाछा घर आयगा। कुंती ने बात बतावे। कुंती कह रे, महाराज ने ल्याया कोनी, कांई बात है? बोले, वे तो यज्ञ को पुण्य मांगे। आपां जको खर्चो कर्या हां, यज्ञ को पूरो पुण्य जको भगवान के अठीनूं वाल्मीकि मांगे। कुंती कियो, चिंता मत करो, मैं जाऊं अर अबार महाराज ने ल्याऊं। अब कुंती गई महाराज, कुंती जार भगवान वाल्मीकि जी ने हाथ जोड़े, महाराज प्रणाम, चालो भोजन करो, आपको इंतजार है। बोले, देवी, मैं जद चालूं भोजन करबा, जद ई यज्ञ को पुण्य तू मने देवे। कुंती कांई कियो महाराज ने, ध्यान है? कुंती कियो, महाराज बताओ कत्ता यज्ञ को पुण्य चाहिए थाने? 1, 2, 10, 20, 100, कत्ता यज्ञ को? बोले, देवी, मने तो केवल एक ही यज्ञ रो पुण्य चाहिए। तो कुंती के, महाराज, एक यज्ञ को नहीं, आप चाहे 100 यज्ञ को पुण्य ले लियो म्हारे कन, घणा यज्ञ है। वाल्मीकि विचार करियो, अरे कुंती यज्ञ कद कर लिया? बोले, देवी, आप यज्ञ कद करियो? कुंती के, महाराज, थांको ही वचन दियोड़ो है, थांको ही वचन दियोड़ो है, कोई दूसरा को नहीं। कुंती कांई बोले, संत मिलण को चालिए और तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगा धरे, त्यों त्यों यज्ञ समान। बोलो महाराज, मैं बठूं चाल र आई हूं, ज्यों ज्यों पग आगा धरे, त्यों त्यों यज्ञ। अब मैं कत्ता कदम भरूं थांकी खातर, ए म्हारे यज्ञ होगा, आपने कत्तो यज्ञ को पुण्य चाहिए, बोलो। और वो यज्ञ आपणो है। आपां घरां विचार कर लियो कि भागवत कथा में जाणो है और बे ज्यों ही पग धरां अत कथा पांडाल तक पहुंचां, बे यज्ञ आपणे होता। अगर मन को भाव कथा के निमित्त है तो। पण भाई श्रोता ही क्या नी चार प्रकार का है, हैं? एक श्रोतो तो सुपारी, एक सुपारी काटे तो कोई बस श्रोतो ही हो महाराज।